जी के आदेश भेलै तऽ हम जरूर अहाँके सुना सकै छी। जल्दी सुनाबियो बेटा, भिक्षा लियो, दोसर दरवाजा जइयो। ठीक छै माताजी, अपने के निर्गुण हम सुना रहल छी। अयला जल्दी सुनाउ निरंजन बेटा। गोरखनाथ की जय हो। अरे कथी लज धरती माता, कथी समान, कथी जे गंगा बहैया, कथिला भगवान बोलो भैया राम राम, राम राम सीता राम, बाबा सदनी मोहिया जग में कोई नहीं। कथिला जे धरती माता, कथिला आसमान, कथिला ये गंगा बहैया, कथिला ये गंगा बहैया, कथिला भगवान बोलो भैया राम राम, राम राम सीताराम, बाबा हो विराजे एहि गाँव में। अनुप जय धरती माता पिंटू उनकी समान, पाप धुवैला गंगा बहैया, पाप धुवैला गंगा बहैया, दर्शन भगवान बोलो भैया राम राम, राम। के यो तू भैया दूध मारे भैया, के यो रे दूध के खीर, के हो दुहैया गैया रे भैया, के हो दुहैया खीर। के यो तू भैया दूध मारे भैया, के यो दूध के खीर, अगल बगल से हुलकी देते, अगल बगल से हुलकी देते, माता कला को बोलो भैया राम राम राम, राम राम सीताराम, बाबा हो विराजे एहि गाँव में। राम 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 सीताराम, बाबा हो राम राम सीताराम, बाबा हो विराजे यह गाँव में, राम राम सीताराम, बाबा हो विराजे यह। होय होय। जोगी जी। माता जी। ठीक छै बेटा, अपने भिक्षा लियो, दोसर दरवाजा जइयो बेटा। आप हैं कैलाश यादव, पोषपार के रहने वाले हैं। शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से, बड़े उदार दिल के साथ 52 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत का पार होंगे। जय हो। हाथ चीर के हनुमान ने अरे दिखा दिए प्रभु राम, मेरे मन में बसे हैं राम, मेरे तन में बसे हैं राम, मेरे मन में बसे हैं राम, मेरे तन में बसे हैं राम। छात चीर के हनुमान ने, छात चीर के हनुमान ने दिखा दिए प्रभु राम, मेरे मन में बसे हैं राम। माताजी। जोगी जी। हाँ हाँ। अपने भिक्षा ले ले तैयार भा जियो बेटा। ठीक छे माताजी, अपने भिक्षा और दियो। भिक्षा लियो बेटा और दोसर दरवाजा जियो बाबू। ठीक छे माताजी, अपने ठीक के छे छे बेटा। भेलै त भिक्षा दियो। आहो लियो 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 बैरागी जी। खुशी माना सा दिहन माता जी। आहो लियो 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 महात्मा। राजू। आगे साही दिलासा दिहन माता राम। लियो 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 बैरागी माता हाथ के भी इच्छा न कीजी। माता खुशी मन से दिहा के माता जी जोगिया के भी इच्छा न होरा। लिहवा में लिहवा न बाबूआ माता हाथ के भिक्षा महात्मा। जय हो बेटा हो दोसारो हो दू दुआर। हे बे- माताजी। हाँ जोगी जी। अपने भिक्षा दरिए की मार खियाबै रहिए? जोगी जी अपने के झोला में भिक्षा नहीं गेले की? हे माताजी। हाँ बेटा। अपने यहाँ भिक्षा दतिए झोला में त हमरा अतिए न भिक्षा छै माता। हे हो जोगी जी। हाँ माताजी। भिक्षा नहीं गेले अपने झोला में? नहीं नहीं गेलै हे माताजी। गे गे ननकी। की बोलो? हे गे हमर भिक्षा के लेलकै? तोरे फिल्टर पास वाली पुतो ललको यो। के रहे दुल्हन गे? हाँ। हे हे दुल्हन छो हे? हाँ माताजी। हे हे एने आवा। माँ जी। हाँ। की कहै छियै माँ जी? आ हे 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 तोरे कहै छियौ। हे हे एक भोर से हमरा दरवाजा पर जोगी बैसल ये, बेचारा के सारा बात पूछ के ओकरा भिक्षा दे रहिए, तू क्या छीन लेलो भिक्षा? माँ जी। हाँ। जे बेटा के 9 महीना गर्भ में राखलो, 10वां मास जन्म दिलो, 16 हाथ सारी सोरी घर सारलो। हाँ। माँ जी 6 महीना गंदा पोछलो, वह बेटा के नहीं चीन पेलो। हे गे। की गे गे बुढ़िया? की रे? बर न कहरी गे, हमर पुतो बर पढ़ल लिखल छै, आ बढ़िया खानदान से। अच्छा हे रे, तू चुपचाप रह, तू बोल। अरे गे नाक कटा दे तो नाक। तू जो बोले छी ने। आइए, आप हैं सौरभ कुमार जो कि परियाही के रहने वाले हैं, शानदार भगवान के दरबार में 51 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए, उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अंबार होंगे। सिर में सब की गे तू कही हमार पुतो पढ़ल छे? हे रे हे। हमार हमार पुतो मैट्रिक कल के, हमार पुतो नाम करे। हे रे, एना नितराबै छी किया? एकरे एना करे भगवान है सब कहियो ने टुलिन दियो। हे गे, ओहने मुंह भए जेतौ टेर, बुझली ने? छिछिन रही न तो। अभी तो इतने ता ना कटलो, पूरा देर में ते से छछेर के खा जेतो। हे गे हे गे, हटो। हे हे एना बता हे, तो एक बात पूछै छियौ। हाँ माँ जी। तू क्या भिक्षा छीन लेलहो? माँ जी। हाँ। जोगी नहीं छी, अहाँ के बेटा हमर स्वामी छी माँ। हे गे, की बोलै छी तू? की बोलै छी गे? ए गे बुढ़िया, ए गे। हे गे। ए गे, ए गे, एना जे ढकले छी मर जेतो त ओकरा के राखते? हे रे, मर जेतै हमर ने तोरा कुछो जाइ छौ? तोहर जाइ छौ कुछो? एना मारबी गे? आगे। एक बड़की मां मर जेतो, नहीं मारी। हे गे। एहन त मर जा से नीक छै हे गे हे गे हे। ए हो ए हे गे त लाज एको जरा भेलो जे तू जोगी के हाथ से भिक्षा छीन लेलही। ए हो आगे? बाप। हे गे। एक ए बरकी माइक ने मारेगी। हे गे हे। ए हो बाप। हम ने मारै छियौ। हे गे हट। हे देखी ने। हे गे। ए गे ए गे ई जे छन छन कर जो केना जन्मले रह गे। हे रे हे रे हे रे मरनी वाला का बता छै। अच्छा सुन एगो गप ओना मिर्गी ने देखा उल्टे जन्मनी रहे ने। के जन्मले उल्टा के? बड़की मार। तू केना जानली? हमे लास्ट में लाके खड़ा रहिए ना के। कखनी? रात के। जखनी जन्म रहे गा। ए हो एकरा एकरा नहीं छो कोई रे एकरा ला जेबो तो अपने कौन। ई काना रे केना जानै छो? केना? एना के काना रहे। केना गे? एना। एके निर्लज्ज छी गे आगे। आइने काने दी ने। आगे। हमरा मारे देखियो दू बेर एकरा सुधार दै छियो अले पकड़। ए एगे एगे हे तू चिन्ह रही जे हमर घर वाला छियै। आगे तू चिन्ह रही गे? माँ जी। हाँ। बेटा के कारण माँ जी। हाँ। एगे आब रे हे देखी रे। ए हैया बा नहीं रहब है सासू माँ। हे सासू रहब है तोहारो घर में रहे। एगे एगे हे। ए हे आ बना हीरा हमा सासू मारा बहे तोरो घर में है। हे रे। हे है कथी ले होई मुहबा देखाबै। हे हे। हे है कथी ले होई मुहबा देखाबै ले। हे स्वामी अल्लाह है पोप नगरी कहे। आगे बा हे हे एकरा खैभा है। ए ए के बड़की माँ। हे रे की छै तू हमर बड़ा माथा खाइ छै। हे के दोनों के बीच से निकल जने त पीस के पी जेतो। की करे एकरा मारे दियो तोरा बड़ा मन लागतो। आ तोरे मार त तब चाहे हमरा जे कह दे हे गे हे चोट ना सक। माँ जी एक बेर यहाँ आगाँ से। ए हे गे हे हे तू जो रहे हो क्या हम आगा से हट जेबे गे? एका धकेल देते पीछा गिर तो धुस। माँ जी तो लाजो होइ छौ जे जोगी कोना करै छी। आहे स्वामी जी। हे गे हे हे गे हे गे हे जो हो ने जो सामने वाली। आहे के करा है मुहबा तहु हे देखा पहिले। और ये आई आई आप हैं कैला है स्वामी जी। ये आप हैं छोटू यादव जो कि नया नगर शिक्षिया के रहने वाले हैं। शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से अरे 70 रुपए बाप, का पुरस्कार क्या भेजे हैं। आइए उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के बार होंगे, शेर में समा देंगे मां सरस्वती। आहे सामिना आहे ककरा पछोरका हे ताहू हे गेल हो आ कहबरा घर में हे आये सामिना केना के मुहवा हमारा देखाबै छा कोपी बुला करबे हे रे हे रे रुक तोरा नहि कोनो काम मिलै छौ एके तोरा जोगनी आर काटे छुके जोगनी हे रे हे रे कोढ़िया हे गे हे तू नखरा देखाबै छही माँ जी हाँ अहाँ आगाँ से हटि जाइए हे ने सुन ले तोर तोर केहन सनक लागै छौ तोरा एहे गौना करा घर कहवर में देलकै तू की भेल छै हम बहुत बलिष्ठ छियै माँ जी हे रे हे एकर धच्चर देखी ते एकर धच्चर एकर धच्चर देखी पहिले कह दियो हे गे बाप रे बाप सजते बुढ़वा छियो सब एकर दियर भेलो तब नहीं कपार पर लुंगा नहीं लेने हे छ गे लाजो होइ छौ आ बोले ने कपार पर नुआ के 12 बरस से बहुत कपार झाँपि राखल यऽ माँ जी आब नहि रहब तू की करबी कुछो करबी आगे एहे गौना करा आ त खा जे तो हे गे भाग पर की भागे गे छोड़ छाड़ के तू भाग जो घर कहवर में देलकै हे माँ रे जी यहाँ टा पुतोह छै आब नहि छै हमरा पुतोह और छोतो के बोला भी के आवे छो अखन एकरा पकड़ के ससारि देतै तो बोला भी ना गे तू की करबी मार खेबी आगे माँ जी अहाँके बेटा नहि छी माँ जी हे गे एक भोर से पुछलियै ये जोगी से माँ जी नीक हमार माई के बापू नीक पारी बारा गेरा हई या तनी के हमारा हई के माता बारा के के देवी ई देवता के होरा ए हो कौन देवता का से बैठ जोगिया मातिया हो खा नावन कैला का बन गेला हो बीमारा हो बई बैरागी गुरु जी के नाम मांगला गई गुरु गौरा का नाथ गला गई या तवो का रे कृपा से गे माता विमला परा भाग्यान तेरा आतवो का रे कृपा से गे चली आई दुनिया संसार अरे आ जोगी जी हाँ माता जी बड़ा कम उम्र में जोगी बन गेल हो बेटा हे माता जी हाँ बाबू अपने कहलिए घर द्वार केहन रह केहन माय बाप रह हाँ केहन कुल परिवार रह से तोरा जोगी बन गेल हे माता जी बेटा हाँ हाँ केकरो विरोग से बनल है भो बाबू जोगी माता जी केकरो विरोग से हम जोगी नहीं बनलिए तब बेटा घर द्वार निके रहे पक्का महल सब पिटल रहे हाँ लेकिन माता जे नसीब में लिखल रहे ओकरा कोई मिट सकै छै ठीक छै बेटा लेकिन एक बात कहियो बाबू हाँ हाँ तू लागै छो बेटा हमरे बेटा रहे हे माता जी गाय के पूत माय के पूत दुनिया में अनेक छै भए सकै छै हमरे सन के बेटा तोरो घर में हुए तब जोगी जी हाँ माता जी अपने के हंस रेखा बता रहल छै बेटा कि तू हमरे बेटा छो बाबू हे माता जी हाँ जोगी जी लोग के बेटा के देख कर जोगी फकीर के बेटा के देख कर नहीं कहिए कि हमर बेटा छै जोगी और फकीर दुनिया संसार में कतई जा सकै छै माताजी, अहाँ के हम बेटा नहीं छी। हमर बेटा नहीं छो बाबू। ना। जोगी जी, हाँ माता। हमरा लेकिन लागै कि तू हमरे बेटा छो। हे माताजी। हाँ बेटा। अपने के हम बेटा रहते त भिक्षा ले ले दुआरे पैती है। ठीक छै जोगी जी, तू हमर बेटा नहीं ने छो। ना ना। जोगी जी, लेकिन एक बात कहै छो बेटा। हाँ माताजी। ए हो बेटा हमारो रहती आई न जोगिया, दोसती होला गाई हो देतिया, देतिया बेटा हो दोसती होला लगाई। जोगिया मैं रगिया न माता जी, दोसती ज्ञान लगाबै के चालई। किया हो रामा, या त गुरु के कृपा से के चलियै दुनिया संसार हर में न हो राम। ए जोगी जी। हाँ माताजी। अपने असली जोगी छियै? हे माताजी। हाँ। कम उम्र में जोगी बनलिए, असली समझू चाहे नकली हे हो समझू। जोगी जी, हाँ अगर तू माताजी। असली जोगी छो हाँ हाँ। तो जोगी जी एक निर्गुण गायब के सुनाबे माता जी के। हे माताजी, हमरा त नहीं आबै छै निर्गुण, हम त कम उम्र में जोगी बन गेलिए। हाँ बेटा। लेकिन माता